न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म आरक्षण के मुद्दा म गहराए लगे संशय। राज्यपाल ह शासन ले 10 बिंदु म मांगिस जवाब के कोन आधार म एससी, एसटी, अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग ल मिला के 76 प्रतिशत आरक्षण के करे गए प्रावधान। भाजपा के पूर्व मंत्री अजय चंद्राकर दुर्ग ग्रामीण विधानसभा के रिसाली म आयोजित सभा म राज्य सरकार ऊपर हमला बोलत कहिस, 2023 म रामविचार नेताम बनही मुख्यमंत्री। भाजपा ह रिसाली म कांग्रेस हटाओ, छत्तीसगढ़ बचाओ अभियान के करिस शुरुआत। मुंगेली म शिक्षा के मंदिर म जाम छलकाए के आइस वीडियो। वायरल वीडियो म ड्यूटी म तैनात प्रधान पाठक मुर्गा अउ दारू पार्टी करत आवत हे नजर। वायरल वीडियो म तीन लोगन देवत हे दिखाई। पथरिया क्षेत्र के सकेत गांव के मिडिल स्कूल के हे मामला। नागपुर बिलासपुर वंदे भारत एक्सप्रेस म होइस पत्थरबाजी। उद्घाटन के बाद तीसर ही दिन पत्थरबाजी ले वंदे भारत के टूटिस शीशा। नागपुर से बिलासपुर कति आवत वंदे भारत एक्सप्रेस म दुर्ग भिलाई नगर कना मारे गइस पथरा। मामला के जांच म जुटिस आरपीएफ के टीम। कवर्धा म अंधा कत्ल के सुलझिस गुत्थी। इंदौरी गांव के खेत म युवती के नग्न अवस्था म मिले रहिस लाश। प्रेमी ह अफेयर के शक म प्रेमिका के सिर म पथरा पटक के उतारे रहिस मौत के घाट। जुर्म छिपाए बर लाश ल पैरा ले ढक के हो गे रहिस फरार। आरोपी मनोज साहू ल पुलिस करिस गिरफ्तार। कोरबा कुसमुंडा थाना क्षेत्र म कोयला लोडेड मालगाड़ी ले टकराइस कार। मालगाड़ी ला सामने ले आवत देख के भी ड्राइवर ह ट्रैक पार करे के करिस कोशिश। हादसा म ड्राइवर सतीश अग्रवाल समेत दू लोगन हे घायल। उहें कार पूरा तरह होइस क्षतिग्रस्त। छत्तीसगढ़ म किसान एक बार फेर टमाटर के फसल ल सड़क म फेंके बर हे मजबूर। किसान मन के कहना हे कि कम कीमत मिले ले नइ निकलत हे लागत, पैदावार ज्यादा होए ले बनिस स्थिति। मंडी म किसान मन ल 90 से 120 रुपया कैरेट मिलत हे टमाटर के कीमत। कोरबा करतला थाना क्षेत्र के ग्राम नवापारा म 10वीं कक्षा के छात्र ह बीमारी ले तंग आके करिस आत्महत्या। ब्रेन ट्यूमर होए म पाछू 2 बछर ले बिलासपुर सिम्स म छात्र सुरेश पटेल के चलत रहिस इलाज। माता-पिता ह इलाज बर अपन खेत रखे रहिस गिरवी। सोशल मीडिया म एक वीडियो होवत हे वायरल, जेमा कुछ युवक बिलासपुर सेंट्रल जेल के आघू तलवार लहरात आवत हे नजर। ये युवक तालापारा मसानगंज के हे निवासी। मामला म आरोपी मन ल गिरफ्तार कर तीनों ले पुलिस करत हे पूछताछ। मैनपुर उदंती सीता नदी टाइगर रिजर्व के बफर जोन एरिया इंदा गांव वन परिक्षेत्र म अवैध अतिक्रमण कर झोपड़ी निर्माण अउ पेड़ के कटाई मामला म वन विभाग ह 12 लोगन ऊपर कार्रवाई करत भेजिस जेल। सरगुजा बतौली थाना क्षेत्र के चिरंगा खालपारा म टोनही के शक म महिला के हत्या करे के मामला म पुलिस ह एक आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी ह पुराना रंजिश म हत्या करे के बात करिस स्वीकार। आरोपी सिमन ह घर के परछी म सोवत रजमनिया ल टंगिया अउ लकड़ी ले वार कर उतारे रहिस मौत के घाट। बलौदाबाजार सिमगा म ग्राम हरिनभट्ठा के युवा मितान क्लब के अध्यक्ष घनश्याम चतुर्वेदी के नेतृत्व म हरिनभट्ठा गांव म करे गई साफ सफाई। भाटापारा विधानसभा के सुनील माहेश्वरी के निर्देश म सिमगा ब्लॉक के कई गांव म युवा मितान क्लब के द्वारा करवाए जावत हे साफ सफाई। ये दौरान जिनेंद्र भारती, अर्जुन टोंडे, बोद्दल, सागर, तमीज सोनवानी रहिन उपस्थित। रायपुर के सड्डू बीएसयूपी कॉलोनी म 8 बछर के लापता नोनी के मिले शव मामला ल सुलझाइस पुलिस। पड़ोस के ही 14 बछर के नाबालिग किशोर ह 8 बछर के नोनी के साथ दुष्कर्म के बाद कर देहे रहिस हत्या। सप्ताह भर पहिली घर के बाहिर खेलत मासूम हो गे रहिस लापता। 5 दिन बाद कॉलोनी के पाछू झाड़ी म मिले रहिस लाश। बेमेतरा थाना क्षेत्र के शिवनाथ नदी किनारे अमोरा घाट म बोरी म मिले व्यक्ति के लाश मामला म लाश के हाथ म गोदना ले लिखे नाव के जरिए हत्यारा तक पहुंचिस पुलिस। मृतक के दूनों बेटा निकलिस हत्यारा। आरोपी बेटा मन हत्या के बाद बोरी म बांध के शिवनाथ नदी म फेंक देहे रहिन पिता के लाश। मामला म तीन आरोपी गिरफ्तार। बालोद जिला के आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के हड़ताल दूसर दिन घलो हे जारी। अपन आठ सूत्री मांग ल लेके हड़ताल म बइठे कार्यकर्ता मन अगर मांग पूरा नइ होही त अनिश्चितकालीन हड़ताल म जाय के कहिन बात। एती पूरक पोषण आहार होइस ठप, जिला के 469 केंद्र म लटकिस ताला। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।